हेडलाइन के प्रायोजक हैं संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय पचपेड़ी, जिला बिलासपुर। सत्र 2022-23 के लिए विभिन्न संकायों में प्रवेश प्रारंभ। प्रवेश के लिए इन नंबरों पर संपर्क करें, 9752196355 और 8349353067। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह श्री कृष्ण जन्माष्टमी के अवसर म प्रदेश म कृष्ण कुंज के शुरुआत करिस। एही कड़ी म सीएम ह शहर के तेलीबांधा म कृष्ण कुंज के लोकार्पण करिस। मुख्यमंत्री ह कृष्ण कुंज म भगवान श्री कृष्ण के पूजा अर्चना करिस। ए मौका म कदम के पेड़ लगा के योजना के करिस शुरुआत। प्रदेश म आठे कन्हैया तिहार, कृष्ण जन्माष्टमी के धूम। बिहनिया ले मंदिर मन म लगिस भक्त मन के तांता। कई इलाका म मटकी फोड़ प्रतियोगिता के सहित रखे गए हे कई प्रकार के आयोजन। नेता प्रतिपक्ष बने के बाद पहली बार मीडिया से मुखातिब होवत नारायण चंदेल ह कांग्रेस सरकार ल जम के घेरिस। बेरोजगारी, कानून व्यवस्था ल लेके घेरत हुए कहिस के प्रदेश म विकास कार्य हो गए हे ठप, किसान मन हे परेशान, न खातू मिलत हे, न ही वादा करे बोनस के पैसा। रायगढ़ म बाढ़त महंगाई ल लेके कांग्रेस ह करिस विरोध प्रदर्शन। केंद्र सरकार के खिलाफ कांग्रेस राष्ट्रव्यापी करत हे प्रदर्शन। 17 से 23 अगस्त तक कांग्रेस करत हे हल्ला बोल आंदोलन। देश के सबो राज्य म प्रदेश कांग्रेस कमेटी के बैनर तले करे जावत हे ये आंदोलन। भिलाई के कुम्हारी तीर दर्दनाक हादसा म उरला गांव के रहइया 9वीं के छात्रा खुशी साहू के होए रहिस मौत। मौत के बाद उरला गांव के ग्रामीण आक्रोशित होके ग्रामीण मन नेशनल हाईवे म करे रहिस चक्का जाम। उहें ग्रामीण मन पुलिस ऊपर रात के गांव म आके लाठी चार्ज करे के लगाइस आरोप। सरगुजा के मैनपाट तहसील कार्यालय के राजस्व अधिकारी के कारनामा हे सुर्खी म। एक जीवित महिला ल राजस्व विभाग के आरआई अउ पटवारी ह कर दिहिस मृत घोषित। मैनपाट तहसील के अंतर्गत अवइया अमगांव गांव के आश्रित पारा ढोढ़ाडीह म नोहरी बाई के पूर्वज के हे जमीन। जांजगीर चांपा के हसौद थाना क्षेत्र म करंट लगे ले एक बस ड्राइवर के हो गइस मौत। बस ड्राइवर शासकीय बोर म गए रहिस नहाए, एही दौरान आ गइस करंट के चपेट म। लोगन के सूचना म पहुंचे पुलिस ह पंचनामा के बाद परिजन ल दिहिस खबर। जशपुर के कोतवाली क्षेत्र ग्राम गिरांग म गाज के चपेट म आके एक युवक के हो गइस मौत। युवक घर के भीतर ही आइस गाज के चपेट म, जबकि परिवार के बाकी सदस्य हे सुरक्षित। जांच म पाए गइस के युवक ह मोबाइल ले ब्लूटूथ ईयरफोन करे रहिस कनेक्ट। ब्लूटूथ के कारण गाज के चपेट म आए ले होइस मौत। गणेश उत्सव बर गाइडलाइन होइस जारी। सीएम ह सबो जिला के कलेक्टर ल जारी करिस निर्देश। पीओपी ले बने मूर्ति रही प्रतिबंधित, नदी मन म नइ होय मूर्ति विसर्जन, जेकर बर करना हे तैयारी।